की शादी नजदीक आ जाती है तो हरनंदी के सास और ससुर हरनंदी के लिए कहते हैं कि हरनंदी, बेटी की शादी के कुछ दिन बकाया रह गए, लेकिन अभी तक तू भात न्योत के नहीं आई, क्या बात? क्योंकि हरनंदी को पता था कि मैं भात न्योतने किसके वहां जाऊं, किसके वहां वो बेली ले जा करके रखूंगी। मेरा तो कोई पीहर में कोई सहारा और कोई आसरा नहीं है, क्योंकि एक पिताजी थे, वो भी साधु हो गए, मेरा भात कौन भरेगा? साथियों, हरनंदी ने सारी बातें बताई अपनी सासू माँ को कि सासू ताणे मारे मतना, मेरे ना आ जाया बीर, भात मेरा कौन भरेगा, मेरा बाबल होया फकीर। सारी बातें कह जाती है। उधर मनसा सेठ को गुस्सा आया, नाई को बुलाया और नाई के हाथों एक बहुत बड़ी चिट्ठी लिख दी भात के सामान की और कह दिया कि नाई के, यो चिट्ठी ले और हरनंदी के पीहर नरसी के वहां पहुंचा के आ। वो नाई लेके चिट्ठी नरसी के पास पहुंच गया। नरसी के पास वो चिट्ठी दे करके आया। किस्सा तो बहुत लंबा है, लेकिन सभी सुन चुके हैं, सभी जानते हैं। वो नाई दे करके चिट्ठी आ गया। ब्याह का समय नजदीक आ गया, 2 दिन रह गए। नरसी उस चिट्ठी को लेकर के अपने भाइयों के पास गया कि ये चिट्ठी आई है मेरी बेटी हरनंदी के वहां से, और हरनंदी की बेटी की शादी है, और ये भात में ये सामान मंगाया है। सारे भाइयों ने वो चिट्ठी देखी और उस चिट्ठी को पढ़ के कहने लगे कि ये सारा सामान तू दे देगा भात में, कि मेरे पे तो एक कौड़ी छह दाम भी कोन्या, तुम जाणो, थारा काम जाणे। बोले, हमारा काम जाणे? अरे बेटी तेरी भाती बन करके तू जाएगा, हम तो तेरे साथ चलेंगे। यूं बता कि ये सारे सामान देगा या ना? कि मेरे पास कुछ नहीं है तो हम नहीं जाते, हम नहीं जाते तेरे साथ भात में। बोले, ना जाते? कि ना जाते तो एक काम कर लो, इतना रहम मेरे पे खा लो कि मन्ने जाण खातर कोई सवारी दे दो। भाइयों ने एक टूटी सी गाड़ी और माड़े से बैल दे दिए। और नरसी सेठ, कदे नरसी सेठ था, नरसी सेठ से नाम भी बदल गया नरसी भगत। नरसी जी अपने साथ में साधु संत मोड़ा भाइयों को लेकर के अपनी बेटी के यहाँ भात भरने के लिए चलेंगे। हेलो। और उस बांके बिहारी श्री कृष्ण भगवान से ही ध्यान लगाएंगे और इस रागणी में कैसे सिरसागढ़ तक पहुंचेंगे। आइए, सारा हवाला, सारा सीन इस रागणी के माध्यम से आपके बीच में रहेगा। आइए। हाय, यूं बोल्या रे, या टूटी सी ही गाड़ी मेरी, और ये ते माड़े से बैल मुरारी, हाँ। और नरसी जी चले भात भरण ने, याद करे गिरधारी। नरसी जी चले भात भरण ने, याद करे गिरधारी। ए टूटी सी गाड़ी मेरी रे, टूटी सी गाड़ी मेरी, माड़े से बैल मुरारी। नरसी जी चले भात भरण ने, याद करे गिरधारी। वाह! नरसी जी चले भात भरण ने, याद करे गिरधारी। ये बात है। ओ, जय हो। और सिरसागढ़ को चलो कन्हैया, हम तो भरने भात चले। मेरी बेटी बाट देखती होगी, कुछ भी ना ले साथ चले। मेरी बेटी बाट देखती होगी, कुछ भी ना ले साथ चले। और संत महात्मा साधु मित्र लेके साथ जमात चले। तेरा कोई ना पास प्रभु जी, हम तो खाली हाथ चले। ओ तेरा कोई ना हाथ प्रभु जी, हम तो खाली हाथ चले। हम खुद ही भात भरने आले, हम खुद ही भात भरने आले, हम फाफानंद भिखारी। नरसी जी चले भात भरने, याद करे गिरधारी। हाँ, नरसी जी चले भात भरने, कर गिरधारी। नरसी जी कहण लगे, हे बांके बिहारी नंदलाल, मेरे पास एक धेला भी पास में नहीं है। तुम खुद ही भात भरोगे, तुम ही खुद ही भाती हो, खुद ही भात भरण आळे हो। मैं तो तुम्हारे नाम का फकीर हूँ, तुम्हारे नाम का दीवाना हूँ। मेरे पास एक कौड़ी भी नहीं है, मैं तो तुम्हारा नाम लेके भाती बन के चल जरूर दिया। गाड़ी चलती रही, श्री कृष्ण भगवान से डोर लागती रही। सज्जनो, गाड़ी के अंदर ढोलक बाजे बाज रहे हैं, झांझ मंजीरा बाज रहे हैं, हरि कीर्तन हो रहा है। और चालते चालते गाड़ी में अचानक क्या होया, यूं कह्या करें कि चलती का नाम गाड़ी। आइए, दूसरी कली में क्या सीन बन गया और क्या बता रहा। और करे कीर्तन झांझ बजावे। वो करे कीर्तन झांझ बजावे। करते जय जयकार। चलते चलते बैल बैठ के रस्ते में ही हार गए। चलते चलते बैल बैठ के रस्ते में ही हार गए। गाड़ी में चलते चलते बैल एकदम ते बैठ गए, घुटने टेक दिए। नरसी जी क्या कर रहे हैं? अरे पूंछ मरोड़े उठते कोन्या, पूंछ मरोड़े उठते कोन्या, बिल्कुल जुआ हार गए। गाड़ी को गया धुरा टूट और पहिया निकले बाहर गए। गाड़ी को गया धुरा टूट और पहिया निकले बाहर गए। याद करे फिरे कृष्ण मुरारी। ए याद करे फिरे कृष्ण मुरारी। वो संतों की फुलवारी। वो नरसी जी चले भात भरण ने। वो याद करे गिरधारी। हे नरसी जी चले भात भरण ने। याद करे गिरधारी। ओ भाई, क्या बात है? ओ भाई, इंडिया वाला, क्या बात है? की बताया कि करें कीर्तन झांझ बजावें, करते जय जयकार गए और चलते चलते बैल बैठ के रस्ते में ही हार गए। बैलों ने घुटने टेक दिए। नरसी जी ने पूंछ मरोड़ी, बैलों के दर्द होया, बैलों ने और झटका दिया, खड़े होने का प्रयास किया तो एकदम तो ऐसा झटका लग गया कि गाड़ी के दोनों पहिए, एक पहिया इधर निकल गया और दूजा पहिया इधर निकल गया। गाड़ी टूट गई, गाड़ी बिगड़ गई, बैल बैठ गए। नरसी जी रोन लगे, सड़क के ऊपर रास्ते पे बैठ गए, दोनों हाथ सिर के ऊपर रख लिए, माथे में मारे, रे के करम लिखाया, तेरी कैसी तकदीर। बड़ी मुश्किल तै तो या टूटी सी एक गाड़ी मिली और या भी अधम रास्ते में बिगड़ के खराब होगी। श्री कृष्ण भगवान को याद किया कि हे महाराज, तूने जब जब भी तेरे भगत पर कोई विपता पड़ी, कोई भीड़ पड़ी, कोई आफत आई, तूने उसे भगत की किसी ना किसी रूप में आकर के सहायता की। आज मेरी बारी, आज कहाँ सो गए कन्हैया? तीसरी कली में कैसे वो भक्त कन्हैया को याद करता है, क्या बता दिया। कृष्ण मुरारी, कृष्ण मुरारी बांके बिहारी, कृष्ण मुरारी बांके बिहारी, हम पत्थर ते मार दिए। कैसे रूठे मनमोहन, हम सब तरियां दिए। किसने नाम रट्या तेरा, तन्ने वो नर भव ते पार किए। ओ जिसने नाम रट्या तेरा, ओ तन्ने वो नर भव ते पार किए। अरे बीच भंवर में अटक रही ओ बीच भंवर में अटक रही। ओ केशव नार हमारी, नरसी जी चले भात भरने। याद करे गिरधारी। ओ नरसी जी चले भात भरने, याद करे गिरधारी। बहुत अच्छे। आहा। और कहते हैं, जो फेरे हरि की माला, उसकी सुध लेते नंदलाला। जब नरसी जी ने इतना ध्यान लगाया और कन्हैया को कहा कि तूने जिस भगत की नाव भंवर में अटकी, तूने हमेशा कोई ना कोई रूप बना करके वहां पहुंच करके उसे पार किया, आज मेरी बर कहां सो गए? श्री कृष्ण कन्हैया का सिंहासन हिल्या और नरसी जी को विपता में देख करके कन्हैया जी वहीं विराजमान हो जाते हैं। श्री कृष्ण कन्हैया का 70-80 साल का बुड्ढे का रूप धर लिया कन्हैया जी ने, और एक हाथ में लकड़ी काटने वाली आरी और एक हाथ में लकड़ी छोलने वाला वो बसोला, यानी खाती का भेष धर के कन्हैया जी वहां प्रकट हो गए। कमर झुकी हुई, अरे बाबा, क्या हो गया? अरे बाबा, क्या बताऊं, मेरी गाड़ी टूट गई। बाबा, तुम क्या गाड़ी बना दोगे? नरसी जी कन्हैया से कह रहे हैं कि बाबा, तुम कारीगर से दिखाई दे रहे हो, क्या मेरी सहायता करोगे? अरे बाबा, मैं तेरी सहायता भी करूंगा, तू जो कहेगा मैं वो काम करूंगा। हे बाबा, बस मेरी गाड़ी बना दे। हे बाबा, तुम कहां जाओगे? कन्हैया जी पूछ रहे हैं, बाबा, तुम कहां जाओगे? कि मैं सिरसागढ़ जाऊंगा, मेरी बेटी हरनंदी की बेटी की शादी है, मुझे वहां चल करके भात भरना है, अगर समय पर नहीं पहुंचा तो मेरी लाडो रो रो के मर जाएगी। श्री कृष्ण कन्हैया ने अपने आरी और बसोला से गाड़ी बना रहे हैं और कन्हैया जी कैसे समझा रहे हैं नरसी को, आइए, आखिरी कली में बता दिया। और भेष बदल के बोले कन्हैया, भेष बदल के बोले कन्हैया, मैं गाड़ी ठीक करूं क्षण में। तेरे बैलों को, तेरे बैलों को मैं यदि उठाऊं, तुम क्यों फिक्र करो मन में? ओ बैलों को भी उठाऊं, तुम क्यों फिक्र करो मन में? कि भेष बदल के बोले कन्हैया कि तुम क्यों फिक्र करो मन में, और बैलों को मैं अभी उठाऊं, तेरे बैलों को अभी उठाता हूं। कन्हैया जी ने बैलों की पीठ पर हाथ फेरया, एकदम से बैल खड़े हो गए। और कन्हैया जी क्या कह रहे हैं कि यो तो तेरी गाड़ी बना दी और यो तेरे बैल उठा दिए। हे बाबा, एक सहायता और करूंगा। कि क्या? और मैं गढ़वाला बनूं आपका, तुम गाड़ी में बैठ जाओ और गाड़ी मैं चलाऊंगा। और मैं गढ़वाला बनूं आपका, सीख लिया बालापन में। सिरसागढ़ मैं अभी पहुंचा दूं। ओ, तुम रहो मस्त कीर्तन में। सिरसागढ़ मैं अभी पहुंचा दूं, तुम रहो मस्त कीर्तन में। और कहे बिजेंद्र, हाँ रे। और कहे बिजेंद्र, अरे कहे बिजेंद्र वो कृष्ण जी ने, कह बिजेंद्र कृष्ण जी ने आफत टाली सारी। नरसी जी चले भात भरण ने, याद करे गिरधारी। नरसी जी चले भात भरण ने, याद करे गिरधारी। ओए टूटी सी गाड़ी मेरी रे, टूटी सी गाड़ी मेरी, पाड़े से बैल मरारी। नरसी जी चले भात भरण ने, याद करे गिरधारी। हाँ, नरसी जी चले भात भरण ने, याद करे गिरधारी।